الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على سيد المرسلين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الصلاة والسلام عليك يا رسول الله وعلى آلك وأصحابك يا حبيب الله الصلاة والسلام عليك يا نبي الله وعلى آلك وأصحابك يا نور الله सरकार मदीना राहत क़ल्ब व सीना सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि वसल्लम जन जो रहमत भरियो फरमान आलीशान जंहिंजो मफ़हूम जेको मूं ते रोज़ानो 1000 दफ़ा दुरूद पाक पढ़ंदो उहो उन वक़्त ताईं न मरंदो जेसिताईं जन्नत में पंहिंजी जाइ न ॾिसी वठे। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु तआला अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सैयदना हज़रत मूसा कलीमुल्लाह अला नबीना व अलैहि सलातु वस्सलाम जे ज़माने में हिक दफ़े ॾाढो ॾुकर अची पियो। माण्हू सैयदना हज़रत मूसा कलीमुल्लाह अला नबीना व अलैहि सलातु वस्सलाम जी बारगाह में हाज़िर थी करे अर्ज़ कनि था त साईं अव्हां दुआ फरमायो अल्लाह अज़्ज़ वजल इहो ॾुकर दूर फरमाए। हज़रत सैयदना मूसा कलीमुल्लाह अला नबीना व अलैहि सलातु वस्सलाम उन्हनि सभिनी माण्हुनि खे वठी करे हिक मैदान में गॾु थियनि था। हज़ारनि जे तादाद में माण्हू हुया। अल्लाह अज़्ज़ वजल जी बारगाह में दुआ जे लाइ हथ खणनि था, लेकिन रहमत वारो मींहुं न वसियो। सिज अञा तेज़ थी वञे थो। अल्लाह अज़्ज़ वजल जी बारगाह में अर्ज़ कनि था, ए मालिको मौला, छा तुंहिंजी बारगाह में मुंहिंजी क़दरो मंज़िलत घटि थी वई आहे? अल्लाह अज़्ज़ वजल इरशाद फरमायो, ए मूसा अलैहिस्सलाम, तुंहिंजी क़दरो मंज़िलत मुंहिंजी बारगाह में घटि न थी आहे, लेकिन तव्हांजे विच में हिकिड़ो अहिड़ो शख़्स मौजूद आहे जेको 40 सालनि खां वठी करे मुसलसल मुंहिंजी नाफ़रमानी करे रहियो आहे। जेसिताईं इहो तव्हांजे अंदरि हूंदो, मां रहमत वारो मींहुं न वसाईंदुसि। हज़रत मूसा कलीमुल्लाह अला नबीना व अलैहि सलातु वस्सलाम उन्हनि माण्हुनि खे मुखातिब थी करे, उहो शख़्स जेको मुसलसल 40 सालनि खां गुनाह करे रहियो आहे, उनजे गुनाहनि जे नउस जे करे अल्लाह अज़्ज़ व जल जलालहू ॿियनि तां रहमत वारो मींहुं रोके छॾियो आहे। उहो शख़्स इन मेड़ मां निकिरी वञे त जीअं अल्लाह अज़्ज़ व जल ॿियनि जे मथां रहमत वारो मींहुं वसाए। हिकिड़ो शख़्स हेॾे होॾे निहारे को मेड़ मां निकिरंदे नज़र न आयो, सम्झी वियो उहो गुनाहगार बदनसीब मां ई आहियां जंहिंजे गुनाहनि जी नउस जे करे अल्लाह अज़्ज़ व जल जलालहू ॿियनि जे मथां रहमत वारो मींहुं रोके छॾियो आहे। दिली दिल में पशेमान थिए थो, शर्मसार थिए थो। अल्लाह अज़्ज़ व जल जलालहू जी बारगाह में अर्ज़ करे थो, ए मालिको मौला, उहो गुनाहगार बदकार मां ई आहियां, लेकिन ए मालिको मौला, मूंखे तूं अॼु ख़ल्क जे साम्हूं ख़्वार न कर। ए मालिको मौला, मां पंहिंजे गुनाह ते सची दिल सां तौबा ताइब थियां थो। तौबा ताइब थी करे ॻोढ़ा ॻाड़े थो। अल्लाह अज़्ज़ व जल जलालहू जो उहो करम अची थियो, ककर छाइजी विया, रहमत वारो मींहुं वसणु शुरू थी वियो। हज़रत मूसा कलीमुल्लाह अला नबीना व अलैहि सलातु वस्सलाम अल्लाह अज़्ज़ व जल जी बारगाह में अर्ज़ कयो, ए मालिको मौला, तो त इहो पए फरमायो जेसिताईं इन मेड़ मां उहो गुनाहगार शख़्स जेको 40 सालनि खां मुसलसल गुनाह करे रहियो आहे, उहो इन मेड़ मां न निकिरंदो तेसिताईं रहमत वारो मींहुं न वसंदो। ए मालिको मौला, को शख़्स इन मेड़ मां निकिरंदे नज़र न आयो, उनजे बावजूद बि तुंहिंजो रहमत वारो मींहुं वसणु शुरू थी वियो आहे। ए मालिक मौला, इहो राज़ सम्झ में न आयो। अल्लाह अज़्ज़ व जल जलालहू इरशाद फरमायो, ए मूसा अलैहिस्सलाम, जंहिं शख़्स जे गुनाहनि जे नउस जे करे ॿियनि तां रहमत वारो मींहुं मूं रोके छॾियो हुयो, उहो बानो सची दिल सां तौबा ताइब थियो आहे, वरी मां उन जे करे रहमत वारो मींहुं वसाइणु शुरू करे छॾियो आहे। हज़रत मूसा अलैहिस्सलाम अल्लाह अज़्ज़ व जल जी बारगाह में अर्ज़ कयो, ए मालिको मौला, पंहिंजो उहो बहानो ॾेखार त सही। अल्लाह अज़्ज़ व जल जलालहू जी रहमत ते कुर्बान वञो। الله عزّ وجلّ جلاله ارشاد فرمايو، اي موسيٰ عليه السلام! ان ٻانهي 40 سال منهنجي نافرماني ڪئي، ڪڏهن ان جا عيب مان ماڻهن جي آڏو ظاهر نه ڪيا، اڄ جيڪڏهن اهو منهنجو توبه تائب ٿي ڪري مقبول ٻانهو بنجي ويو آهي ته هاڻي ان جا مان عيب ٻين جي آڏو ڪيئن ظاهر ڪيان؟ منقول آهي، علماء ڪرام فرمائن ٿا. ته قيامت جي ڏينهن هڪڙي شخص جا عمل توريا ويندا، ان جي اعمال ۾ هڪڙي نيڪي گهٽ هوندي، ان کي چيو ويندو ڪٿان تون نيڪي تلاش ڪر پنهنجي لاء ته تنهنجو ڪم ٺهي ويندو، اهو شخص هيڏي هوڏي ويندو، مختلف ماڻهن ڏي ويندو، ڪٿان ان کي نيڪي هٿ نه ايندي، آخرڪار هلندو ان پريشاني ۾ هلندو ويندو، هڪڙي شخص سان رستي ۾. ملاقات ٿيندي، اهو چوندو تون ڪاڏي ٿو وڃين؟ چيندا مان پريشان آهيان، مون کي صرف هڪڙي نيڪيء جي ضرورت آهي، جيڪڏهن اڄ هڪڙي نيڪي ملي وڃي ته منهنجو ڪم ٺهي ويندو. اهو شخص چوي ٿو ته تنهنجي اعمال نامي ۾ بس صرف هڪڙي نيڪي جي توکي ضرورت آهي؟ چي ها بس صرف هڪڙي نيڪي جي اڄ مون کي ضرورت آهي. منهنجي نيڪين جو پڙ ڳورو ٿي ويندو. ان شخص چيو، اي ادا! منهنجي اعمال نامي ۾ آهي ئي هڪڙي نيڪي. مان، منهنجو اعمال نامو گناهن سان ڀريل آهي. جيڪڏهن منهنجي هڪڙي نيڪيء جي ڪري تنهنجو ڪم ٿي وڃي ٿو ته مان پنهنجي نيڪي تنهنجي حوالي ٿو ڪيان. الله عزّوجلّ جلاله جي رحمت جو درياء جوش ۾ آيو. الله عزّوجلّ جلاله فرمايو، ٻانهو ٿي ڪري ٻئي ٻانهي تي ايترو رحم کائي ٿو، مان ته ارحم الراحمين آهيان، وڃو مان ٻنهي جا گناهه بخشي ڇڏيان. اي مٺڙا اسلامي ڀائرو! جيستائين جسم جي اندر جان موجود آ، الله عزّوجلّ جلاله توبه جا دروازا کولي ڇڏيا آهن. يقيناً الله عزّوجلّ جلاله جي رحمت تمام وڏي آهي. الله عزّوجلّ جلاله قرآن پاڪ ۾ ارشاد فرمايو، لا تقنطوا من رحمت الله، مون الله جي رحمت کان نااميد نه ٿيو. اچو اڄ هن بابرڪت محفل ميلاد شريف ۾ پنهنجي گناهن کان به سچي دل سان توبه تائب ٿي وڃون ٿا ۽ پنهنجي گناهن جي الله عزّوجلّ جلاله کان معافي گهرون ٿا. يقيناً الله عزّوجلّ جلاله وڏو ڪريم آهي، رحيم آهي، گناهن کي معاف فرمائڻ وارو آهي. جيڪڏهن الله عزّوجلّ جلاله اسان جي مٿان رحمتن برڪتن جو نزول فرمايو، تمام گناهگارن جي گناهن کي معاف فرمايو، ان جي خزاني ۾ يقيناً ڪمي ڪونه ايندي. الله عزّوجلّ جلاله جي بارگاھ ۾ سچي دل سان گناهن جي معافي به گهرڻ گهرجي. ۽ اهو به هن بابرڪت محفل ۾ ارادو ڪري وٺو، اها سچي نيت ڪيو، اڄ کان بعد ۾ اسان جي ڪا به نماز قضا نه ٿيندي ان شاء الله.